दरियाखान मेरी इस्पताल इंतिज़ामिया लखे रुपियनि जूं सरकारी दवाऊं मरीज़नि खे ॾियणु बदिरां मद्दे ख़ारिज ॼाण कचिरे जे ढेर ते उछलाए छॾियूं जंहिंजी वीडियो पिणु वायरल थियलु आहे रूरल हेल्थ सेंटर दरियाखान मेरी इंतिज़ामिया तरफ़ां सरकारी दवाउनि جو ऐं सिरनि ग़रीब आवाम खे ॾियणु बदिरां कचिरे जे ढेर ते उछलाए छॾियूं जंहिं सबबु ग़रीब तबिको पैसनि महांगियूं दवाऊं ख़रीद करण ते मजबूरु आहे हुन इस्पताल इंतिज़ामिया जो चवणु आहे ख़ारिज हुअण सबब नाकारा बणाई वयूं आहिनि ॿिए तरफ़ علاج لائن ईंदड़ मरीज़नि तोड़े सियासी समाजी धुरनि आला इख़्तियारनि खां मुतालबो कयो त मामले जो नोटिस वठी फौरी तौरु नाहिल अस्पताल इंतिज़ामिया ख़िलाफ़ु कार्यवाई करे ग़रीब आवाम खे दवाऊं फरहम कयूं वञनि